नासिम चक वे गोठ फरीदाबाद में आगवा थियल नौजवान बाजियाब न थी सैं सब संद सख्त परेशान हैं उन वसवार के नौजवान की बाजियाबी की अपील कई है तफसील आसिफ़ सुमरे सूमरे रिपोर्ट में

बंदि करणा पवनि अॻुवा थी वियल पौरियत सुहारो पहाड़ जे वारसनि जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं जिनि जो चवण हो त पोरियत सुहारो पहाड़ छह ॾींहं अॻु ज़मीन में पयल कणिक जे देरे ते सुतलु हो जितां पंज नामालूम हथियार खेनि अॻु करे विया ऐं पुलिस हिन वक़्तु ताईं कुर्सी बिरादरी जे चारि ॼणनि खे गिरफ़्तार त कयो आहे पर मगवीअ खे बाज़ियाबु न कराए सघी आहे ऐं पुलिस जे आला अमलदारनि खां इहो मुतालबो कयो आहे त मगवीअ खे जल्द खां जल्द बाज़ियाबु करायो वञे कैमरा टीम सां गॾु आसिफ़ अली सुमरो आवाज़ टी चक